श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ अस्य श्रीमहालक्ष्मीहृदयमाला महामन्त्रस्य भार्गवऋषेः आध्यादिश्रीमहालक्ष्मीर्देवता अनुष्टुपादिनानाथं धांसे श्रीं भेजं ह्रीं शक्तिः ऐं कीलकं श्रीलक्ष्मीनारायणप्रसादसिद्ध्यर्थं जपे विनियोगः ॐ भार्गवऋषये नमः शिरसे अनुष्टुपादिनानाच्छन्दाभ्यो नमः मुखे आद्यादिश्रीमहालक्ष्मी देवतायै नमः हृदये श्रीं बीजाय नमः गुह्ये ह्रीं शक्तये नमः पादयोः ऐं कीलकाय नमः सर्वाङ्गे ॐ श्रीमङ्गुष्ठाभ्या नमः ॐ ह्रीं तर्जनेभ्यां नमः ॐ ऐं मध्यमाभ्यां नमः ॐ श्रीं अनामिकाभ्यां नमः ॐ ह्रीं कनिष्ठिकाभ्यां नमः ॐ ऐं करतलकरपृष्ठाभ्यां नमः ॐ श्रीं हृदयाय नमः ॐ ह्रीं शिरसे स्वाहा ॐ ऐं शिखायै वषट ॐ श्रीं कवचायुहम् ॐ ह्रीं नेत्रत्रयाय वषट ॐ ऐं अस्त्राय वट ॐ श्रीं ह्रीं ऐं इति दिग्बन्धः हस्तद्वयेन कमले धारयन्तीं स्वलीलया हारनोपरसंयुक्तां लक्ष्मीं देवीं विचिन्तये शङ्खचक्रगदाहस्ते शुभ्रवर्णे सुवासिने मम देहि वरं लक्ष्मी सर्वसिद्धिप्रदायिने ॐ श्रीं ह्रीं ऐं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै सिंहवाहिन्यै स्वाहा ॐ वन्दे लक्ष्मीं परशिवमयीं शुद्धजाम्बोनदाभां तेजोरूपाङ्कनकवसनां सर्वभूषोज्ज्वलाङ्गीं बीजापूरं कनककलशं हेमपद्मं दधानाम् आद्यां शक्तिं सकलजननीं विष्णुभामाङ्कसंस्थां श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमि लक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलवाप्ते साधनैकसुखावहां स्मरामि नित्यं देवेशे त्वया प्रेरितमानसः त्वदाज्ञां शिरसा धृत्वा भजामि परमेश्वरीं समस्तसम्पत्सुखदां महाश्रियं समस्तसौभाग्यकरीं महाश्रियं समस्तकल्याणकरीं महाश्रियं भजाम्यहं ज्ञानकरीं महाश्रियं विज्ञानसम्पत्सुखदां सनातनीं विचित्रवाग्भूतिकरीं मनोहराम् अनन्तसम्मोदसुखप्रदायिनीं नमाम्यहं भूतिकरीं हरिप्रियां समस्तभूतान्तरसंस्थिता त्वं समस्तभोक्त्रेश्वरि विश्वरूपे तन्नास्ति यत्त्वद्व्यतिरिक्तवस्तु त्वत्पादपद्मं प्रणमाम्यहं श्रेः दारिद्र्यदुःखौगतमोपहन्त्रे त्वत्पादपद्मं मयि संनिधत्वा दीनार्तिविच्छेदनहेतुभूत्यै कृपाकटाक्षैरभिषिञ्च मां श्रेः अम्ब प्रसीद करुणासुधयार्ददृष्ट्या मां त्वत्कृपाद्रविणगेहमिमं कुरुष्व आलोकय प्रणतहृद्गतशोकहन्त्रे त्वत्पादपद्मं युगलं प्रणमाम्यहं श्रेः शान्त्यै नमोऽस्तु शरणागतरक्षणायै कान्त्यै नमोऽस्तु कमनीयगुणाश्रयायै शान्त्यै नमोऽस्तु दुरितक्षयकारणायै धात्रे नमोऽस्तु धनधान्यसमृद्धिदायै शक्त्यै नमोऽस्तु शशिशेखरसंस्तुतायै रत्यै नमोऽस्तु रजनीकरसोदरायै भक्त्यै नमोऽस्तु भवसागरतारिकायै मत्यै नमोऽस्तु मधुसूदनवल्लभायै लक्ष्म्यै नमोऽस्तु शुभलक्षणलक्षितायै सिद्ध्यै नमोऽस्तु शिवसिद्धसुपूजितायै नृत्यै नमोऽस्त्वमितदुर्गतिभञ्जनायै गत्यै नमोऽस्तु वरसद्गतिदायिकायै देव्यै नमोऽस्तु दिवि देवगणार्चितायै भूत्यै नमोऽस्तु भुवनार्तिविनाशनायै धात्रे नमोऽस्तु धरणीधरवल्लभायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै सुतीव्रदारिद्र्यविदुःखहन्त्यै नमोऽस्तु ते सर्वभयापहन्त्यै श्रीविष्णुवक्षस्थलसंस्थितायै नमो नमः सर्वविभूतिदायै जयतु जयतु लक्ष्मीर्लक्षणालङ्कृताङ्गे जयतु जयतु पद्मा पद्मसद्भाविवन्द्या जयतु जयतु विद्या विष्णुवामाङ्कसंस्था जयतु जयतु सम्यक् सर्वसम्पत्करे श्रेः जयतु जयतु देवी देवी देवसङ्गाविपूज्या जयतु जयतु भद्रा भार्गवी भाग्यरूपा जयतु जयतु नित्या निर्मला ज्ञानवेद्या जयतु जयतु सत्या सर्वभूतान्तरस्था जयतु जयतु रम्या रत्नगर्भान्तरस्था जयतु जयतु शुद्धा शुद्धजाम्बूनदाभा जयतु जयतु कान्ता कान्तिमद्भासिताङ्गी जयतु जयतु शान्ता शीघ्रमागच्छ सौम्ये यस्याः कलाद्या कमलोद्भवाद्या रुद्राश्च शक्रः प्रमुखाश्च देवाः
जीवन्ति सर्वा अपि शक्तयस्ताः प्रभुत्वमाप्ताः परमायुषस्ते लिले कनिटिले विधिर्मम लिपि विसृज्यान्तरं त्वया विलिखितव्यमेतदिति तत्फलप्राप्तये तदन्तरफले स्फुटं कमलवासिनिश्चेरिमां समर्पय समुद्रिकां सकलभाग्यस्य सूचिकाम् तदिदं तिमिरं पाले स्फुटं कमलवासिने श्रियं समुद्रिकां देहे सर्वभाग्यस्य सूचिकाम् कलयाते यथा देवे जीवन्ते सचराचराः तथा सम्पत्करे लक्ष्मी सर्वदा सम्प्रसेद मे यथा विष्णुर्ध्रुवे नित्यं स्वकलां सन्ध्यवेशयत तथैव स्वकलां लक्ष्मी मयि सम्यक् समर्पय सर्वसौख्यप्रदे देवे भक्तानामभयप्रदे अचलां यत्नेन कलां मयि निवेशिताम् मुदास्तां मद्बाले परमपदलक्ष्मी स्फुटकला सदा वैकुण्ठश्रीर्निवसतु कला मे नयनयोः वसेत् सत्ये लोके मम वचसि लक्ष्मीर्वरकला श्रियस्त्वेतद्वीपे निवसतु कला मेस्तु करयोः तावन्नित्यं ममाङ्गेषु क्षीराब्धौ श्रीकला वसेत् सूर्या चन्द्रमसौ यावज्यावल्लक्ष्मीपतिश्रिया सर्वमङ्गलसम्पूर्णा सर्वैश्वर्यसमन्विता आद्यादिश्रीमहालक्ष्मीस्त्वत्कला मयि तिष्ठतो अज्ञानतिमिरं हन्तं शुद्धज्ञानप्रकाशिका सर्वैश्वर्यप्रदा मेस्तो त्वत्कला मयि संस्थिता अलक्ष्मीं हरतु क्षिप्रं तमः सूर्यप्रभायता पितनोतु मम श्रेयस्त्वत्कला मयि संस्थिता ऐश्वर्यमङ्गलोत्पत्तिस्त्वत्कलायां निधीयते मयि तस्मात् कृतार्थोऽस्मि पात्रमस्मि स्थितेस्तवा भवदावेशभाग्यारो भाग्यवानस्मि भार्गवे त्वत्प्रसादात् पवित्रोऽहं लोकमातर्नमोऽस्तु ते पुनासिमान् त्वं कलयैव यस्मात् ततः समागच्छ ममाग्रतस्त्वं परं पदं श्रीर्भवसप्रदं नामय्यच्युतेन प्रविशादिलक्ष्मी श्रीवैकुण्ठस्थिते लक्ष्मी समागच्छ ममाग्रतः नारायणेन सह मां कृपादृष्ट्यावलोकया सत्यलोकस्थिते लक्ष्मी त्वं ममागच्छ सन्निधिं वासुदेवेन सहिता प्रसीद वरदा भव श्वेतद्वीपस्थिते लक्ष्मी शीघ्रमागच्छ सौरते विष्णुना सहिते देवी जगन्मातः प्रसीद मे क्षीराम्बुधिस्थिते लक्ष्मी समागच्छ समाधवे त्वत्कृपादृष्टिसुधया सततं माविलोकया रत्नगर्भस्थिते लक्ष्मी परिपूर्णहिरण्मये समागच्छास्तित्वाशु पुरतो मम स्थिरा भव महालक्ष्मी निश्चला भव निर्मले प्रसन्ने कमले देवी प्रसन्नहृदया भव श्रीधरे श्रीमहाभूते त्वदन्तस्तं महानिधिं शीघ्रमुद्धृत्य पुरतः प्रदर्शय समर्पय वसुन्धरे श्रीवसुधे वसुधोग्रिकृपां मये त्वत्कुक्षिगत सर्वस्वं शीघ्रं मे सम्प्रदर्शय विष्णुप्रिये रत्नगर्भे समस्तफलदे शिवे त्वद्गर्भगत हेमादेन् सम्प्रदर्शय दर्शय रसातलगते लक्ष्मी शीघ्रमागच्छ मे पुरः न जाने परमं रूपं मातर्मे सम्प्रदर्शय आविर्भव मनोवेगाच्छीघ्रमागच्छ मे पुरः मा वत्सवैर्हेत्युक्त्वा कामं गौरीव रक्ष माम् देवी शीघ्रं समागच्छाद्धरणे गर्भसंस्थिते मातस्त्वद्भृत्य प्रत्योऽहं मृगये त्वाङ्कुतूहलात् उत्तिष्ठ जागृहे त्वं मे समुत्तिष्ठ सुजागृहे अक्षयान् हेमकलशान् सुवर्णेन सुपूरितान् निक्षेपान् मे समाकृष्य समुद्धृत्य ममाग्रतः समुन्नतानना भूत्वा समादेहि दरन्तरात् मत्सन्निधिं समागच्छ मदाहितकृपारसात् प्रसीद श्रेयसां दोग्रे लक्ष्मीर्मे नयनाग्रतः अत्रोपविश लक्ष्मी त्वं स्थिरा भव हिरण्मये सुस्थिरा भव सम्प्रेत्या प्रसीद वरदा भव आनीयत्वं तदा देवे निधिन्मे सम्प्रदर्शय अद्य क्षणेन सहसा दत्त्वा संरक्ष मां तदा मयि तिष्ठ तथा नित्यं यथेन्दादिषु तिष्ठते अभयं कुरु मे देवे महालक्ष्मी नमोऽस्तु ते समागच्छ महालक्ष्मी शुद्धजाम्बोनदप्रभे प्रसीद पुरतस्थित्वा प्रणतं माविलोकया लक्ष्मीर्भुवं गता भासि यत्र यत्र हिरण्मये तत्र तत्र स्थिता त्वं मे तव रूपं प्रदर्शय क्रीडसे बहुधा भूमौ परिपूर्णा हिरण्मये मम मूर्धनि ते हस्तामवलिम्बितमर्पय
फलाग्भाग्योदये लक्ष्मी समस्तपुरवासिने प्रसीद मे महालक्ष्मी परिपूर्णमनोरथे अयोध्यादिषु सर्वेषु नगरेषु समास्थिते वैभवैर्विविधैर्युक्ता समागच्छ बलान्विते समागच्छ ममाग्रे भव सुस्थिरा करुणारसनिश्चन्दा नेत्रद्वयविलासिने सन्निधत्स्व महालक्ष्मी त्वत्पाणिं मम मस्तके करुणासुदयामान् त्वमभिषिञ्च स्थिरीकुरु सर्वराजगृहे लक्ष्मी समागच्छ मुदान्विते स्थित्वा शुभरतो मेद्या प्रसादेनाभयं कुरु सादरं मस्तके हस्तं मम त्वं कृपयार्पय सर्वराजगृहे लक्ष्मी त्वत्कलामयि तिष्ठतु आद्यादिश्रीमहालक्ष्मी विष्णुवामाङ्कसंस्थिते प्रत्यक्षं कुरु मे रूपं रक्ष मां शरणागतं प्रसीद मे महालक्ष्मी सुप्रसीद महाशिवे अचला भव सम्प्रीत्या सुस्थिरा भव मद्गृहे यावत् तिष्ठन्ति वेदाश्च यावत् त्वन्नाम तिष्ठति यावद्विष्णुश्च यावत् त्वं तावत् कुरु कृपां मयि चान्द्रे कलायता शुक्ले वर्धते सा दिने दिने तथा दयाते मय्येव वर्धतामभिवर्धतां यथा वैकुण्ठनगरे यथा वै क्षीरसागरे तथा मद्भवने तिष्ठस्थिरं श्रीविष्णुना सह योगिनां हृदये नित्यं यथा तिष्ठसि विष्णुना तथा मद्भवने तिष्ठस्थिरं श्रीविष्णुना सह नारायणस्य हृदये भवते यथास्ते नारायणोऽपि तव रत्कमले यथास्ते नारायणस्त्वमपि नित्यमुपौ तथैव तौ तिष्ठतान् हृदि ममापि दयावति श्रेः विज्ञानवृद्धिं हृदये कुरु श्रेः सौभाग्यवृद्धिं कुरु मे गृहे श्रेः दयासुवृद्धिं कुरुतां मयि श्रेः सुवर्णवृद्धिं कुरु मे गृहे श्रेः नमान्त्यजेता श्रीतकल्पवल्ली सद्भक्तचिन्तामणिकामधेनो विश्वस्य मातर्भव सुप्रसन्ना गृहे कलत्रेषु च पुत्रवर्गे आद्यादिमाये त्वमजाण्डवेजं त्वमेव साकारनिराकृतिस्त्वं त्वया धृताश्चाब्जभवाण्डसङ्गाः चित्रं चरित्रं तव देवि विष्णोः ब्रह्मरुद्रादयो देवा वेदाश्चापि न शक्नुयुः महिमानं तव स्तोतं मन्दोऽहं शक्नुयाङ्गदम् अम्बत्वद्वत्सवाक्यानि सूक्तानि यानि च तानि स्वीकुरु सर्वज्ञे दयालुत्वेन सादरं भवतीं शरणं गत्वा कृतार्था स्युः पुरातनाः इति सञ्चिन्त्य मनसा त्वामहं शरणं व्रजे अनन्तानित्यसुखिनस्त्वद्भक्तास्त्वत्परायणाः इति वेदप्रमाणाद्धि देवी त्वां शरणं व्रजे तव प्रतिज्ञा मद्भक्ता न नश्यन्तीत्यपि क्वचित् इति सञ्चिन्त्य प्राणान् सन्धारयाम्यहम् त्वदादिनस्त्वहं मातस्त्वत्कृपा मयि विद्यते यावत् सम्पूर्णकामास्यां तावद्देहि दयानिधे क्षणमात्रं न शक्नोमि जीवितुं त्वत्कृपां विना न जीवन्तीह जलजा जलं त्यक्त्वा जलग्रहाः यथा हि पुत्रवात्सल्या जननी प्रस्नुतस्तने वत्सं त्वरितमागत्या सम्प्रीणयति वत्सला यदि स्यां तव पुत्रोऽहं माता त्वं यदि मामके दयापयोधरस्तन्या सुधाभिरभिषिञ्च मां मृग्यो न गुणलेशोऽपि मयि दोषैकमन्दिरे पांसोनां वृष्टिबिन्दूनां दोषाणां च न मे मितिः पापिनामहमेवाग्र्यो दयालो नान्त्वमग्रणेः दयनीयो मदन्योऽस्ति तव कोऽत्र जगत्त्रये विधिनाहन्न सृष्टश्चेन्न स्यात्तव दयालुता आमयो वा न सृष्टश्चेदौषाद्धस्य व्रतोदयः कृपामदग्रजा किं ते अहं किं वा तदग्रजः विचार्य देहि मे वित्तं तव देवि दयानिधे मातापिता त्वं गुरु सद्गतिश्रेः त्वमेव सञ्जीवनहेतुभूता अन्यन्यमन्ये जगदेकनाथे त्वमेव सर्वं मम देवि सत्ये आद्यादिलक्ष्मीर्भवतु प्रसन्ना विशुद्धविज्ञानसुखैकदोग्ध्रे अज्ञानहन्त्रे त्रिगुणातिरिक्ता प्रज्ञाननेत्रे भवतु प्रसन्ना अशेषवाग्जाड्यमलापहन्त्रे नवं नवं स्पष्टसुवाक्प्रदायिने ममेह जिह्वाङ्गसुरङ्गनर्तके भव प्रसन्ना वदने च मे श्रेः समस्तसम्पत्सु विराजमाना समस्ततेजश्च यभासमाना विष्णुप्रिये त्वं भवदेप्यमाना वाग्देवता मे नयने प्रसन्ना
सर्वप्रदर्श्ये सकलार्तदे त्वं प्रभासु लावण्यदया प्रदोग्ध्रे सुवर्णदे त्वं सुमुखे भवश्रेः हिरण्मयी मे नयने प्रसन्ना सर्वार्थदा सर्वजगत्प्रसूतेः सर्वेश्वरे सर्वभयापहन्त्रे सर्वोन्नता त्वं सुमुखे भवश्रेः हिरण्मयी मे नयने प्रसन्ना समस्तविघ्नौघविनाशकारिणि समस्तभक्तोद्धरणे विचक्षणा अनन्तसौभाग्यसुखप्रदायिनि हिरण्मयी मे नयने प्रसन्ना देवि प्रसीद दयनीयतमाय मह्यं देवादिनाथ भव देवगणाभिवन्द्ये मातस्तथैव भव सन्निहितादृशोर्मे पत्या समं मम मुखे भव सुप्रसन्ना मा वत्सवैरभयदानकरोऽर्पितस्ते मौलो ममेति मयि दीनदयानुकम्पे मातः समर्पय मुधा करुणाकटाक्षं माङ्गल्यबीजमिह नः सृज जन्म मातः कटाक्ष इह कामदुक्तवमनस्तु चिन्तामणिः करसुरतरु सदा नवनिधिस्त्वमेवेन्दिरे भवेत्तव दयारसो मम रसायनं चान्वहं मुखं तव कलानिधिर्विविधवाञ्छितार्थप्रदं यथा रसस्पर्शनतो यशोऽपि सुवर्णतात् स्यात् कमले तथा ते कटाक्षसंस्पर्शनतो जनानां मङ्गलामपि मङ्गलत्वं देहेति नास्तीति वच प्रवेशात् पीतो रमे त्वां शरणं प्रपद्ये अतस्तदास्मिन् भयप्रदा त्वं सहैव पत्या मयि सन्निधेः कल्पद्रुमेण मणिना सहिता सुरम्या श्रीस्ते कलामयि रसेन रसायनेन आस्तान्यतो मम च दृक्शिरपाणिपादा स्पृष्टा सुवर्णवपुषा स्थिरजङ्गमा स्युः आद्यादिविष्णो स्थिरधर्मपत्नी त्वमेव पत्या मयि सन्निधेः आद्यादिलक्ष्मी त्वदनुग्रहेण पदे पदे मे निधिदर्शनं स्यात् आद्यादिलक्ष्मी हृदयं पठेद्यस्य राज्यलक्ष्मीमचलां तनोते महादरिद्रोऽपि भवेद्धनाढ्यः तदन्वये श्रे स्थिरतां प्रयाते यस्य स्मरणमात्रेण तुष्टात् स्याद् विष्णुवल्लभ तस्याभीष्टं ददात्याशो तं पालयति पुत्रवत् इदं रहस्यं हृदयं सर्वकामफलप्रदं जपः पञ्चसहस्रं तु पुरश्चरणमुच्यते त्रिकालमेककालं वा नरो भक्तिसमन्वितः यः पठेत् शृणुयाद्वापि स याति परमां श्रियं महालक्ष्मीं समुद्दिश्य निशिभार्गववासरे इदं श्रीहृदयं जप्त्वा पञ्चवारं धनी भवेत् अनेन हृदयेनान्नं गर्भिण्या अभिमन्त्रितं ददाति तत्कुले पुत्रो जायते श्रीपतिः स्वयं नरेण वाथवा नार्या लक्ष्मीहृदयमन्त्रिते जले पीते च तद्वंशे मन्दभाग्यो न जायते य आश्विने मासे च शुक्लपक्षे रमोत्सवे सन्निहितैकभक्त्या पठेत् तथैकोत्तरवारवृद्ध्या लभेत् सवर्णमयीं सुवृष्टिं य एकभुक्तोऽन्वहमेकवर्षं विशुद्धिः सप्ततिवारजापे समन्दभाग्योऽपि रमाकटाक्षात् भवेत् सहस्राक्ष शताधिकश्रेः श्रीशाङ्घ्रे भक्तिं हरिदासदास्यं प्रपन्नमन्त्रार्थदृढैकनिष्ठां गुरोः स्मृतिं निर्मलबोधबुद्धिं प्रदेहि मातः परमं पदं श्रेः प्रत्वेपदि त्वं पुरुषोत्तमत्वं विभूतिवासं विविधार्थसिद्धिं सम्पूर्णकीर्तिं बहुवर्षभोगं प्रदेहि मे देवे पुनः पुनस्त्वं बाधार्थसिद्धिं बहुलोकवश्यं वयस्थिरत्वं ललनासुभोगं पौत्रादिलब्धिं सकलार्थसिद्धिं प्रदेहि मे भार्गवि जन्मजन्मने सुवर्णवृद्धिं कुरु मे ग्रहे श्रेः सुधाम्यवृद्धिं कुरु मे ग्रहे श्रेः कल्याणवृद्धिं कुरु मे ग्रहे श्रेः विभूतिवृद्धिं कुरु मे ग्रहे श्रेः ध्याये लक्ष्मीं प्रहसितमुखीं कोटिबालार्कवासां विद्युद्वर्णाम्बरवरदरां भूषणाढ्यां सुशोभां बीजापूरं सरसिजयुगं बिभ्रतिं स्वर्णपात्रं भर्तायुक्तां मुहुरभयदां मह्यमप्यच्युतश्रेः
गुह्यातिगुह्यगोप्तृत्वं ग्रहाणास्मत्कृतं जपं सिद्धिर्भवतु मे देवे त्वत्प्रसादान्मयि स्थिता इति अथर्वणरहस्ये लक्ष्मीहृदयस्तोत्रं सम्पूर्णम्।